चाहता वे बीबी फातिमी द परतुक प कपड़ा द्वेम कपड़ा तो कड़ी वा चावर तवेल दावले कोई चीज मां द परतुक प कपड़ा बांधे द गैर नारी न नजर न लगी चाहता वे द अल्लाह कुरान वे या अय्युहन नबी कुल अज़वाजिका व बनातिका व निसाइल मोमिनीन चाहता वे वक़र्न फी बुयूतिकुन्ना चाहता वे वला तबर्रजना तबर्रुजल जाहिलियतिल ऊला चाहता वे वक़ुल लिल मुअमिनात यग़ज़ुज़ना मिन अबसारिहिन्ना व यहफ़ज़्न फ़ुरूजहुन्ना चाहता वे वक़ुल लिल मुअमिनीन यग़ुज़्ज़ू मिन अबसारिहिम व यहफ़ज़ू फ़ुरूजहुम बंग प कुरान बांधी जान नवे पोई कड़े दूमरा टीम कम दे लगरा बेदार शी पूरी दे द गफलत खूबुना पदे ड्रामो फिल्मों के अगुई तासु तद नंगो गैरत जिंदगी नशी खोदले पदे टिकटाको के स्ता बचिता द मोहम्मद बिन कासम नंगो नामूस नशी खोदले पदे टिकटाको के पदे बेहयायो बाशई के अगुई तासु खुरो लुरता द बीबी फातिमे द हया सादर नशी पसरा वाले बाक़यदा सवाल दर तकोमा पखपलु कोरुनु के माहौल जोड़ के ए मोरे ददी खपली लुर तरबियत शुरू का ददी खपल बच्ची तरबियत शुरू का द्वीत द सहाबो जिंदगी बयान के ए दी लुरता द बीबी फातिमे द हया इफ़्फ़त व पाक दामनई तारीख बयान कई खपकेगम चिदाद प्रदी दुकानदार मखिता कोलाह मखसर तूर सर नास्ते कन ज़ड़ में दर्दीगी तद मुसलमान लुरे स्ताद कफन कपड़े से वादी स्ताद हया पे कर दे तब सपा मरवा की मंडी न वहे स्ताद हया पे कर दे तब दे सड़ी गुंती मुंज न के कायदा कौमा जलसा दाग गुंती मुंज बन न के स्ताद हया पे कर दे ए खोरे तो ची कबर तो कुजेगे खलक ज़ादरी ताऊ की और स्ताद हया पे कर दे चिस्ताप मड़ वजूद बांधिम दे चा नजर वो न लगी वावरा रब्बे कायनात प कबर की दनना प कफन की मुस्ता सर तोर न मानी बंगो बच्चों स्टडीश तो चादी स्टेजून तो वो खेजवल तो चादी टिकटाक तो वो खेजवल बगला हया राजी ची दिल तकीनु नीशु बयानवले खो इस्लाह कवल ग्वाड़ी कना दे जालिमानु खो ज़मंग दिन बर्बाद को दे जालिमानु खो ज़मंग नस्लुना बर्बाद करन पुख्तों की खबरी कई शर्मी ना अलकानो जिन कई गड़बड़ यो बलता अगद बेहयाई खबर कई मासरा अल्फाज नश्ता दे चीज़ी पदी खुली मजलिस के पदी स्टेज बांधे बयान चिप बुनीर बांधे जलजला रावली दु पता नशी रातले सब चिप अफगानिस्तान कुनड़ बांधे जलजला रावली नु पता नशी रावस्ते चिप बुनीर सैलाबुन राजी नु पता नशी रातले ननम जपलार रवानिम ननम द मुसलमानानो द कोरना द गानो बचानो आवाज रासी ननम रिक्शे वाला पखपल रिक्शा के जानत गाने बजाने लगवली दी ननम मोटर वाला जानत गाने बजाने लगवली प्लेन कोच वाला सर स्वरलई नास्ती दी कना कसो के औरी कन्नी औरी नो दौर त गाने बजाने लगवली दी पदे गठो गाड़ो के लुए स्क्रीनुना हर यो सड़ी त मखी त स्क्रीन लगे दले दे मड़ तो को जनाजा के नास्ते जाज उचतशी
تا ته مخې ته سکرین لګېدلی دی ته څومره بلندۍ ته ختلی ته بیا هم بې حیایي ګورې لګیا او ته په جنازه کې ناست دی که دا ګاډی مخکې بل سره وجنګېده او په دې حالت کې تاله مرګ راغی ته به خپل رب ته په کومو سترګو مخامخ کېږي چې الله ټول ژوند خو مې ستا د مرضۍ خلاف تېر کو اوس مې هم ستا نافرماني کوله چې مرګ راغی د زوی واده دی کارډونه چاپ کړي دي خلکو ته وایي زما د وچی واده دی او تاسو ټول به راځئ او د ګانو بجانو پروګرام یې جوړ کړی ښه په غټه سطح نو ما وی داسې وینا مه کوه ما وی داسې ویناګانې کوه چې زما د زوی واده دی الله را لزوی را کو نو اوس زلمی شو د واده قابل شو خو زه اوس خپل الله خفه کومه نو تاسو ټول راشئ چې په شریکه خپل الله خفه کو ما وی داسې وینا کوه ورشه جومات ته لاړ شئ او 2 رکعته لمونځ وکړه چې الله ما باندې دې دومره رحم وکړو چې ما ته دې بچی راکړه او هغه بچی نن د واده قابل شو که نه الله په کومو الفاظو ستا شکریا ادا کړم شکر ویستل زده کړئ راوچت شئ نن د شپې وجاړئ خپل الله ته نن د جړاګانو ضرورت دی هره ګناه د ځمکې سر له راغلې ده موږ د هغه رب بندګان یو کم رب چې په یو ګناه باندې شادو جوړولی شي قرآن ولټوي د قرآن مطالعه وکوي پته به ولګي د خپلو علماو سره کښېنئ پته به ولګي هغه رب خنزیر جوړولی شي شادو جوړولی شي اجتماعي عذابونه راوستی شي هغه رب دی ان اخذه علیم شدید هغه رب دی ولا یوثق وثاقه احد هغه رب دی ولا يعذب عذابه احد سخت خبرې دي مرګ نه مخکې خپل الله پیژندل ضروری دي ګوره نفس شیطان راله د زړه سترګې ړندې کړې په تیارو کې یم روان په خطا لاره الله حاسبو قبل ان تحاسبو تاسو ځان سره حساب وکړئ دلته په ناسته د نفس شیطان د خواهشاتو په لار باندې روان یې او که نه روان ډیره د خوشحالۍ خبره ده هر چاته خپل ځان معلوم دی او که روان یې که نه نن د شپې خپل الله سره روغه وکړه اوس دلته په ناسته خپل الله سره روغه وکړه وجاړه خپل الله ته سوال درته کومه وجاړه خپل الله ته سوال درته کوم وجاړه خپل الله ته نن ضرورت دی محمد رسول الله سرور کائنات فرمائی وہی کم سترګې چې د شپې په تنهایی کې د الله د یارې د الله د عذابونو د یارې وجاړي او د دې سترګو نه اوښکې راتوي شي که نه د الله نبي وایي دغه سترګې به په ورځ د حشر نه جاړي